प्रणाम, राम राम, जय हिंद, जय भोजपुरी। हमार नाम बबुआ जी रखल बा। आ शो के नाम वर्ल्ड कप स्पेशल बबुआ जी कहीं शो रखल बा। हम हाजिर बनी क्रिकेट में एगो नया बवाल पर चर्चा के लेके, जौना मेरे वाले सब के भागीदारी जरूरी बा। ई बवाल शुरू भइल बा पाकिस्तान के एगो बेगारू क्रिकेटर, खैर बेगारू तो सारा लोग बा वहाँ, लेकिन वर्ल्ड कप के अइला से दू चार गो बढ़िया लोग के तनी रोजगार मिल गइल बा। लेकिन ई ओहू में इनकरा रोजगार नहीं मिलल, तो ई रोजगार लाई अपन एगो पब्लिसिटी स्टंट खड़ा कइले बाड़े। ई खड़ा का कइले बाड़े कि बेन स्टोक्स के नीदरलैंड के खिलाफ 7 पारी के ई ट्वीट करके बधाई देले। अब भैया बधाई दिले में कोनो दिक्कत नहीं है, देवे के चाहिए, सब तरह देवे के चाहिए। सबे श्रीलंका के कुशल मेंडिस थोड़े है कि कोहली के 49 शतक ला बधाई ना दी। बधाई दिले वहाँ लेके तो ठीक बा, लेकिन समस्या ई भइल कि जब भी अपना ट्वीट में बेन स्टोक्स के पारी के टीम हित ला खेलल पारी कह दिले, अब विराट कोहली के 49वां शतक लगावल जौन पारी रहे ओकरा के सेल्फिश पारी कह दिले। बस अब यह ट्वीट पर बवाल मच गई। आई बवाल मचल बा तो अभी हिंदुस्तानी फैन आ विराट कोहली के फैन लोग तो अभी पीछे बा। ओकरा ले पहले इंग्लैंड के पूर्व क्रिकेटर माइकल वान कूद गइल बड़े। मोहम्मद हफीज के जवाब देके उहे मुंह बंद कर दिले बड़े। माइकल वान अपन पहला जवाब में लिखले बड़े, बहुत अच्छा खेले बेन स्टोक्स, लेकिन कोहली की पारी एक शानदार टीम और शानदार बॉलिंग अटैक के खिलाफ था। जबकि दूसरा का ट्वीट में लिखले बड़े कि मोहम्मद हफीज, हमको लगता है कि आप विराट कोहली के पीछे इसलिए पड़े हैं क्योंकि विराट कोहली के ओडीआई में पहला विकेट आप है, आपको विराट कोहली ने आउट किया है। अब यह बात के लेकर सोशल मीडिया पर बवाल मचल बा। अभी मोहम्मद हफीज के बारे में थोड़ा सा परिचय हम और दे दी कि 2011-12 के एशिया कप में 5वां मैच में भारत पाकिस्तान के मैच भइल रहे, जिसमें पाकिस्तान के तरफ से ओपनिंग करे आए मोहम्मद हफीज, जो उनकी खुद 113 गेंदा में 105 रन बनैले। ऐसे में जबकि उनकर पार्टनर ओपनर राशिद जमशेद 104 गेंदा में 112 रन बना के 224 रन के ओपनिंग साझेदारी कइले रहे लोग। यानी कि बिना विकेट गंवैले 224 रन जोड़ला के बावजूद खुदे 90 के स्ट्राइक से रन बनावेला आज विराट कोहली के मुश्किल पिच पर आ खतरनाक बॉलिंग अटैक के सामने खेले गई पारी के कमेंट करता। आ इतने ना, उ मैचवा के पूरा कहानी ई रहे कि जब भारतीय टीम चेस करे आई तो मैच के दूसर के गेंदा पर मोहम्मद हफीज जे बा गौतम गंभीर के 0 पर आउट करके फील्ड पर इतना नचले कि उतना नाच नागिनो डांस में कोनो ना करलसन। आ उनका भुला गई रहे कि 3 नंबर पर के आवेला पर 3 नंबर पर अइले विराट कोहली आ 148 गेंदा पर 183 रन कूट के 48वें ओवर में पाकिस्तान के 329 रन के विशाल स्कोर के चेस करके मोहम्मद हफीज के सारा अरमान पर पानी फेर दिले। आ कुल मिला के हमरा तो यह लागता कि यह दूगो वजह बा कि साथे के प्लेयर विराट कोहली कहाँ से कहाँ पहुँच गए। आई बेचारू आज बेगारी में बैठ के ट्वीट कर रहा बाड़े। तो कुल मिला के सारांश तो हमनी के ये बुझाता कि अपन बेगारी के ट्वीट कइले बाड़े, अब विराट कोहली से व्यक्तिगत खुन्नस निकालता रहे। बाकी रउआ लगिन के का लगता इनके ट्वीट के बारे में अपन राय तनी कमेंट करके बताई लगिन। आ इतना भर के कमेंट करी लगिन कि क्यों सारा कमेंट जे बा उनका लगे पहुंच जाओ। मिले तनी हम अगला वीडियो में ऐसे ही मजेदार बात पर चर्चा के लेके। तब तक सब लोग खुश रही, स्वस्थ रही, मुस्कुरात रही। जय हिंद, जय भोजपुरी।